वैसे तो बोचकू के नाम से जानथे और भैया के नाम है संतोष निषाद। चलो भैया से बहिनी आए हे आज इंटरव्यू दे बर, त मैं सोचथों कि का का प्रश्न पूछूं, मैं खुद डरात हूँ मैं अभी। नरवा कोजा रहा था, चोलिहा टिका रहा था, कोतरी फंसा रहा था। अरे नरवा कोजा रहा था, चोलिहा टिका रहा था, कोतरी फंसा रहा था। उसमें ढोढ़िया फंसा तो मैं क्या करूं? उसमें ढोढ़िया फंसा तो मैं क्या करूं? बोचक गे दादा। और आप मन के पढ़ाई कहाँ तक होए हे फिर भी? और आप मन के फर्स्ट नाटक कौन से हरे? मोर फर्स्ट नाटक रहिसे बंटवारी रहिसे, लेकिन जो हिट करिस हे समधिन पड़ गे, जेमा मूवी में जात रहे तो कितना पेमेंट देवे आप मन ला? अब देख देख के, कभी ज्यादा, कभी ऊंच, कभी नीच, इसी से। अब तब मिला के जब तक ले देख, पहले 52 टाकीज रहिसे, अब ले देख 25 से 26 टाकीज हे पूरा छत्तीसगढ़ में, ऑल छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ। तो कहाँ ले देखी? हाँ। तो मोला हर कोई कथे, ते इसने घूम देथस यार, थोड़ा तो घर करा का स्टैंडर्ड दिखाऊंगा? 5-10 साल अउ जीना, ओकर बाद ऊपर जाना छे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ऐसे कलाकार से मिले ला हन संगवारी हो, जे कॉमेडी के राजा है, मस्त कॉमेडी करथे संगवारी हो, जेकर नाम आप मन ह जानते हो संगवारी हो। वैसे तो बोचकू के नाम से जानथे और भैया के नाम है संतोष निषाद। चलो भैया से आज गोठ बात करबो, आज ओकर से इंटरव्यू ले बर आहन संगवारी हो। तो सबसे पहले तो आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। जय जोहार, नमस्कार। मैं संतोष कुमार निषाद, जेला प्यार से बोचकू कथों, और बहिनी आए हे आज इंटरव्यू दे बर, त मैं सोचथों कि का का प्रश्न पूछूं, मैं खुद डरात हूँ मैं अभी। डरे के बातें नहीं है भैया, मैं नॉर्मली बात पूछूं ऐसे ही। जी, जी। तो आप मन कतना पढ़े हो फिलहाल अभी? मैं ज्यादा पढ़ाई तो नहीं करे हूँ। हाँ। और शुरू से, बचपना से मैं कलाकारी के लाइन पे हे, बाबूजी जोक्कड़ रहिसे। हाँ, हाँ। तो आपके बाबूजी ह जोक्कड़ रहिसे, पहले जोक्कड़ के काम करे। काम करे। हाँ, मंच वंच में काम करत रहिसे कि ऐसे पिक्चर विक्चर नहीं, बनाए मंच, मंच में। मंच में काम करत रहिस ना? तो गुण मोर में आगे हे, ते बचपन से शुरू से काम करत हूँ और करते आत हूँ मैं अभी तक। और आप मन के पढ़ाई कहाँ तक होए हे फिर भी? 10वीं तक करे बस। 10वीं तक पढ़ाई करे हस, ओकर आगे आप पढ़ेच नहीं हो? भोपाल चल दे रहे हूँ, 10वीं के बाद नया थिएटर में ज्वाइन करे हूँ। पढ़त पढ़त गे रहे हो? हबीब तनवीर के ग्रुप में रहे हूँ, नया थिएटर। काकर ग्रुप में रहे हो? हबीब तनवीर। हबीब? हबीब। हबीब। तनवीर। अच्छा, हबीब तनवीर के ग्रुप में। ऑल इंडिया ड्रामा के बेस्ट डायरेक्टर हो। डायरेक्टर रहिस हे। अच्छा, त आप मन के के भाई बहिनी हे? तीन भाई, एक बहिनी हे। तीन भाई और एक बहन है। बहन के शादी हो चुके हे, भाई? हाँ, सब हो गए। सबो झन के हो गए संगवारी हो, एकर भाई बहन के शादी। और बस वो आपके भी शादी हो चुके हैं कि नहीं? हो गए। और कितना बाल बच्चा है आपके? दो लड़की है बस। हाँ, दो लड़की। कितना पढ़ाई करत हे ओमन हा? एक जो कॉलेज करत हे सेकंड ईयर, हाँ। और एक जो 11वीं पढ़त हे। अच्छा, और आप मन पर आथे कि नहीं आए आप मन के शूटिंग के? आथे, अभी भी आथे। और मतलब शुरू से आप मन कितना शूटिंग में काम करे हो पिक्चर विक्चर में? अब पिक्चर में के तो गिनती नहीं है, एल्बम उतना सारा कर डरे हूँ, मैं जानो नहीं। याद नहीं है याद का? नहीं है, हो। है ना? हो। और मतलब आप मन कितना पढ़त रहे हो तब से गए हो पिक्चर के लाइन में? मैं तो शुरुआत से 8वीं पढ़त हूँ तब से मैं, जब पहली बार दूरदर्शन चालू होइस हे, हाँ, हाँ। जेमा संतोष जैन जी, हाँ, हाँ, हाँ। तेकर नाटक से शुरुआत करे हूँ दूरदर्शन से। 8वीं पढ़त रहे हो, हाँ। तब से आप मन ह पिक्चर के लाइन में गए हो। जी। हाँ, और आप मन ह जैसे शूटिंग में जात रहे हो तो बहुत रात हो जात रहिस होही ना आए बर? हाँ। मतलब कभी कभी आना ही नहीं रहिस होही घर। हाँ, ऊंचे सो जान। इधर फिल्म में रहे, यहाँ सुत जान। और भाभी मन ह ऐसे गुस्सा उस्सा नहीं करत रहिस, बहुत लेट लेट से आत नहीं, नहीं। रात में करके? वो जानत थे कलाकार, और कलाकार की जिंदगी जानत हो आप मन, दुख सुख में लगे रहिथे। हाँ। और शक तो अब वो, लेकिन हमारे यहाँ बाई नहीं करे शक। हाँ। काबर शक करे वाली बात नहीं, ऐसे मत, है ना। तो आपके पापा जी के का नाम रहिस हे? स्वर्गीय शंभू निषाद। अच्छा, अभी नहीं है आपके पापा जी है। और माँ हा? अभी नीचे में है। माँ हवय, ओकर का नाम है? बिसाइन बाई। अच्छा, और आप तीनों भाई के घर एक ही जगह है कि दूसरा एक ही जगह है? हाँ, सब अलग अलग हो गए। अच्छा, अलग अलग हो गए। भाई आए के बाद तो जानते हो। हाँ, सबे हो जाथे। हाँ। शादी होए के बाद तो सबला अलग अलग होना रहिथे, खाना कमाना रहिथे, है ना संगवारी हो? और चलो पूछबो अब, अभी का करत हे, शूटिंग करथे कि नहीं करे ला जानबो। और अभी शूटिंग आप मन करथो कि नहीं करो? अभी भी करत हूँ, कल भी करे, शूटिंग करके आया हूँ। अभी 22 तारीख के फिर निकल जाहूँ मैं कवर्धा। कवर्धा जाहू 22 तारीख को। वहाँ भी है। जैसे गाँव में कुछ होथे कार्यक्रम, वो में आप मन भाग लेथो कि नहीं लेव? लेथो, लेथो। हाँ, अकेला लेथो कि किसी के साथ लेथो? अब वहाँ कोई कलाकार मिल जाथे, ओकर साथ कर लेथो, नहीं तो अकेला कर लेथो, ऐसे है। कॉमेडी करना कॉमेडी करना रहिथे हो। कॉमेडी में तो बहुत अच्छा लगथे, मजा आथे कॉमेडी करबे तो। और आप मन ला तो पूरा छत्तीसगढ़ के मन ह जानतेच हवय बोचकू के नाम से, कितना अच्छा कॉमेडी करथे भैया जी हा। और बताओ भैया, आप मन के जन्म कब हे? मोर 15 तारीख के मार्च में है। हाँ, 15 मार्च के। जी। और सन कितना है आप मन के? 1976। अच्छा, तो अभी कितना साल हो गए होही तोला? 50 हो गए, हाफ हो गए अब। 50 हो गए, आधा हो गए, कहाँ? 5-10 अउ करना है, 5-10 साल अउ जीना, ओकर बाद ऊपर जाना छे। सबला तो जाना है, हाँ। आहे तो एक न एक दिन तो जाना ही रहिथे। हाँ। अब आप मन के फर्स्ट नाटक कौन से हरे? मोर फर्स्ट नाटक रहिसे बंटवारी रहिसे, लेकिन जो हिट करिसे समधिन पट गे, जेमा अमन भाई रहिसे डायरेक्टर हमर। वो ह मोला देखिस लिस हे, अनिल अग्रवाल रहिसे। वो देखिस लिस, तान ओकर बाद वो जो हिट होइस हे, तो फिर पीछे पलट के नहीं देखे अभी तक। फर्स्ट नाटक में? हाँ। नाटक करे हो कि मूवी करे हो आप मन हा? पहले सीडी वाला आए ना। हाँ, लेकिन भैया के किरदार बहुत अच्छा रहिस हे, जो कॉमेडी, मतलब अच्छा कॉमेडी करत रहिस हे भैया जी हा। काम चलत हे, जहाँ से मिले काम वहाँ करथन। अब भाई दुआ करथन कि जेकर भी काम करत तो दिल से करन और अच्छा करन। हाँ, हाँ, हाँ। और मूवी में जात रहे तो कितना पेमेंट देवे आप मन ला? अब देख देख के है, कभी ज्यादा, कभी ऊंच, कभी नीच, इसी से। अब तब मिला के जब तक एक दूसरा तालमेल नहीं होई तब तक नहीं कर सकन। सबके अलग अलग रहत रहिस होही, सबके, सबके, है ना? हाँ। हीरो हीरोइन मन के अलग अलग, सबके ला, है नी? बस ये है कि छत्तीसगढ़ के अब थोड़ा आत जात हे, ग्रोथ बढ़ही तब पैसा मिलही। हाँ, सही बात। टाकीज तो है नहीं छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ। कहाँ है? ले देख पहले 52 टाकीज रहिसे, अब ले देख 25 या 26 टाकीज है पूरा छत्तीसगढ़ में, ऑल छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ। तो कहाँ ले देखही? हाँ। जब तक टाकीज नहीं बनही तब तक वो ग्रोथ बढ़बे नहीं करे। हाँ, नहीं बढ़े, टाकीज नहीं बनही तब तक ले। आप मन ह कितना नंबर के भाई हो? मैं बड़े हूँ। मिसेज से भाभी जी हैं, वो का करथे? टेलर है। टेलर है, सिलाई करथे, कपड़ा सिलाई करथे ना? कपड़ा बहुत आत होही भैया, भाभी करथे। हाँ, ओकर कर, वो टाइम ही नहीं रहे ओकर कर। वो अपन काम में बिजी रहिथे, मैं अपन काम में बिजी रहिथों। अच्छा, और खास करके आप मन के गांव कहाँ हरे? तरीघाट पाटन। तरीघाट पाटन में रहिथे संगवारी हो संतोष निषाद भैया जी हा, आप मन ला बतलात हे मुंह बोली जुबानी। और अभी कहाँ रहिथो? अभी मरोदा में रहिथों, टंकी मरोदा। हाँ, मरोदा में रहिथे, टंकी मरोदा, जो मैत्री गार्डन के पास में है। अगर भैया से मिलना रही आप मन ला, तो कोई भी पूछ सकथो, बोचकू के घर कहाँ है, ऐसे करके, तो स्वयं बतला देही संगवारी हो। और मैं तो वैसे संतोष निषाद के घर कहाँ है करके पूछे, मोला ना भैया, सच में दो तीन जगह में पूछे हंव, संतोष निषाद के घर कहाँ है, ऐसे करके, तो मोला कोई नहीं बतलाइस हे। फिर मैं ओकर नाम ला ले हंव, जो मोबाइल में फेमस है, टीवी में, यूट्यूब में, सब चीज में भैया फेमस है, जे नाम से, बोचकू के घर कहाँ है, ऐसे बोले हो ना, तो सब बताइस मोला, लेकिन एकर नाम से बिल्कुल मोला कोई नहीं बतलाइस हे। नाम से ज्यादा जाने नहीं संगवारी हो। अगर एकर से भैया से मिलना रही आप मन ला, तो बोचकू के नाम से लेके आप मन ह बोलहू ना, मैत्री गार्डन से हमन पूछत आत हन, वहां से मैत्री बाग जो गार्डन है पास में, मरोदा के पास, वहां हमन पूछे हन संतोष निषाद के घर कहाँ है करके, तो हमन ला नहीं बताइस कोनो। फिर क्या ऐसे बोलथे, फिर हमन ह बोले हन कि बोचकू के घर कहाँ है ऐसे करके, फिर हमन ला पूरा बतलाइस हे कि बोचकू के घर जाओ, सीधे जाना। अच्छा है, दिल के बहुत साफ है, मस्त मैं आहो, चाय पानी बर मोला पूछिस हे, मस्त चाय का मोला कॉफी भी पियाइस भैया, तो बहुत अच्छा लगिस हवे चाय पानी पी के, मान सम्मान दिस हे, आओ बैठो करके बोलिस हे। या कॉमेडी मोला तो बहुत अच्छा लगथे, आप मन ला अच्छा लगथे कि नहीं, कमेंट करके जरूर बतलाओ भैया। बस ये दुआ करथों कि जब तक जिंदा रहो तो मैं काम करूँ और लोग ला हंसात रहूँ। हंसाते। बोचकू नाम कैसे पड़ रहिस हे, समधिन पट गे, तेमा ओचकू बोचकू हेमलाल भाई और मैं दोनों काम करे रहे, वो बड़े भाई बने रहे, मैं छोटे। हाँ। तेमा के एक ठो गाना बहुत फेमस है, इसे मैं खुद बना रहे होते। मैं तो नरवा को जा रहा था, चोलिहा टिका रहा था, कोतरी फंसा रहा था। अरे नरवा को जा रहा था, चोलिहा टिका रहा था, कोतरी फंसा रहा था। उसमें ढोढ़िया फंसा तो मैं क्या करूं? उसमें ढोढ़िया फंसा तो मैं क्या करूं? बोचक गे दादा। ऐसे करके बोचकू नाम धर लिस संगवारी हो। इसलिए भैया ला बोचकू बोचकू किथे इसे का। हो। और बता भैया, कुछ गाना गा के सुना ना। मोला गाना गाए नहीं आए। मोर सुर ताल नहीं है दाई। मैं पहली अब आपके जिंदगी में आपके अंतर का रहिस भैया, पहली का करत रहे सब, अब कैसे करत हस? काय एक कलाकार हा बड़ा तकलीफ से उठथे। अभी के मन ला तो सब चीज सौहत ओकर हाथ में मिल हर चीज ह मिल जाथे हाथ में, माँ बाप मन भी दे देथे। और हमर जमाना में वो समय नहीं रहे, बहुत मेहनत करके आज यहाँ तक बढ़े हन। तेकर सेती बड़े छोटे के लिहाज करथन। अउ आजकल के कलाकार मन तो ककरो छोटे बड़े के लिहाज नहीं करे। हाँ। एक कहथों कि जितना भी कलाकार है, तेमन बड़े छोटे के रिस्पेक्ट करे, प्यार करे, सम्मान करे। मैं सिंपल इसे जिंदगी जीथों। सब मन कहथे, "अरे, ते कॉमेडियन, स्टार, हीरो बन के घूम।" हाँ, स्टार हस ना ते भैया। त मैं कहथों, "मोर कपड़ा मत देख, मोर काम ला देख।" कपड़ा बस यही कहथों कि काम करो, कपड़ा मत पहिनो ज्यादा, काबर कि कपड़ा सब मन के भैया, ज्यादा कपड़ा मत पहिनो। नहीं, मोर कहने के मतलब है, ते आधा आधा बस पैंट ला पहिने, हाफ पैंट पहिने। तो कैसे करबे घर में, का पहिनबे? वहाँ थोड़ी भैया घर में बाइक भाड़ा दी। हाँ, हाँ, हाँ। तो सिंपल ही थोड़े दे। घर में पैंट शर्ट में ऐसे घूमत रहिथव का? हाँ। कॉमेडी करे ल जाथो तो वहाँ सब मस्ती वस्ती एंजॉय होथे? बड़े बड़े, जितना भी, जे जगह काम करूँ, जेकर कर काम करूँ, बड़ा एंजॉय के साथ काम करूँ। और उहू मन मस्ती कर करके काम कर, का है, मस्ती करके काम करबे ना, पता नहीं चले काम के। हाँ। और ते ओकर ऊपर बोझा डाल देबे ना, तो टेंशन में आधा नहीं कर सके। हाँ। तेकर सेती हम जब भी करथन, तो हंसी मजाक में काम निकाल लेथन, निकल जाथे बढ़िया। आप मन ह कभी उल्ला गए हो? उल्ला गए हूँ। कौन से उल्ला? ये दुर्ग उल्ला। इधर के उल्ला? कहाँ? देवलोदा उल्ला। गए हूँ, हो गए हूँ। बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा है, हाँ, भैया से मैं ना वहीं मिले रहे हूँ, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़े रुपया में जब पिक्चर बनत रहिस ना, तो मैं स्कूल जात रहे हूँ, वो टाइम में, हाँ, 12वीं पढ़त रहे हूँ, शायद तक 11वीं 12वीं पढ़त रहे हूँ, तो भैया से मैं मिले, ए भैया ना साइकिल चला के जात रहिस हे, हमन ला भी थोड़ा से रोल मिले रहिस ओमे कि आप मन ला चल के जाना है ऐसे करके। तो हमन चल के जात रहे ना, भैया साइकिल से सामने से एकदम लड़बड़ लड़बड़ करत करत आत रहिस हे। तब मैं भैया ल पूछेंव कि भैया आप मन ह कहाँ रहिथव करके, तब बताइस हे भैया कि हमन मरोदा में रहिथव मैं ह, ऐसे करके। तो भुला गे रहूं, ते याद दिलास में वो पिक्चर में काम करूँ क्या? अभी आप बताओ ना, तब मैं जानूं कि अरे वो पिक्चर में मैं काम करूँ क्या? बाप बड़ा भैया में याद नहीं रहिस हे। हाँ। सलीम भाई रहिस हे ओमा। हाँ। वो जो एक करण खान घलो रहिस हे। करण, वो जैसे पिक्चर विक्चर बनथे तो कितना साल में बनथे? एक ही साल में बन जाथे कि 2-3 साल? एक साल में, अगर सही शॉट करबे तो 1 साल के अंदर ही बन जाथे। अच्छा। अब का डबिंग करना है, एडिटिंग करना है, वहाँ म्यूजिक डालना है, गाना करना है, तो 1 साल के अंदर में हो जाथे। हाँ, ऐसे का। हाँ। कुछ कारण से लटक जाथे पिक्चर, तभे जाथे, नहीं तो ऐसे अन्यथा कोई भी पिक्चर है साल भर में बन जाथे का? अभी सतीश भैया अभी पिछले साल 2, अभी यही साल ये देखे, ये 2 बनिस हे। हाँ, छइयां भुइयां 2 बनिस हे। हाँ, हाँ, हाँ। तीसरा पार्ट ला अउ लात हे, तो का फास्ट से जब तक काम करबे तो अच्छा रहिथे। तीसरा पार्ट भी आथे हाँ, छइयां भुइयां के। हाँ। अच्छा, दूसरा पार्ट तो आगे संगवारी हो अपन। संघर्ष तो ऐसे कभी-कभी ऊंच नीच होते रहिथे। अब बोलो संघर्ष भी कहा जाए, बरसात में बहुत तकलीफ रहिथे, काबर कि बरसात में शूटिंग ज्यादा नहीं होय, तो घर में बैठे रहो, तब संघर्ष करे पड़थे, काबर कि दूसरा काम तो है नहीं। हाँ। ये हमर रोजी रोटी है। ऐसे भगवान के दया से ऐसे नौबत तो नहीं आए, भगवान ह ना करे ऐसे कभी। तो आप मन के दूसरा काम है कि नहीं है? नहीं, कुछ नहीं है। नहीं, ये मात्र शूटिंग बस है। तो वही तो बस करत रहिथन। अउ काम करथन, अउ जब तक रहिबो तो काम करते रहिबो। चलो संगवारी, अब मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भैया से गोठ बात करेन, बहुत अच्छा लगिस हे। और भैया, आप मन कुछ कहना चाहते हो तो बोल दो लास्ट में। मैं तो कि ये बहिनी के चैनल देखो और लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, और आप सबको से जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम।